कहले बैस रे के का कहले बैस रे के करा रे कोट करो खत हम का कहले बैस रे का भइला का भइला का दिल बैस अरे काहे लाल पियर भइल बाड़ू रे अरे तोर मर्द के दिया साड़ी पहनत है हम अरे काहे लाल पियर भइल बाड़ू हट तू हर साड़ी हम पहनन अरे का पे ले रे का पे ले बीच में ले एक काट करो खत एबरा लाइव चली लाइव मॉडल आवा ना एबरा बुढ़िया बुढ़िया काटब रे तने के घर में का बनी या का ना बने वो भादो भदवारी के दिन में उहो के जरूरी रहेला जब देखी ना कि तनी उतु भइल बानी तबे पहुंची ना सब भादो भदवारी में अपना घरे दुआरे रहेला जौने सुखल पाकल बनेला तन खाला पिएला तो दूसरा घरे दुआरे आदमी चल देवेला घरों में आदमी के न कि तन के दिमाग की कुछ ले दिन हजार से किन का हो का ये लकड़ी बैठ के तुरत तड़ू एकदम हे तेरे बुझाता कि कौन टेंशन में बुड़ल बड़ू। टेंशन में हम न बानी रवा लोगन के का फर्क पड़े वाला बा रवा लोगन के तो चाही कि बस पकावल रोटी मिलता जोड़िया के गप देनी मुंह में डालनी पेट भर गल हो गई तो अब तहरा कौन चीज के टेंशन हो गइल हमने हमारा टेंशन नहीं कि हम ले आवा चाहे हई ले आवा तो हमारे अथी न करे के चाहे इतना तो पूछो घर वाला में कि- आराम से बनाए के बा खाए के बा सुते के बा। हाँ काहे से कि हम न जाइम खरीद के लेके आइम राशन पताई तो हम बना के दे हम अरे तो बात तो का बा एक दिन के राशन आदमी लेके रख देता मन तक तक सालों भर चल जाई फिर हे बात काहे मुंह लटकौले बड़ू बा मुंह लटके वैसे ले तो बोले तो ना मन बोले लागत ना लेकिन कोनो बात बा लागत तबे बोलो तड़ू मन करता मुंह लटकावे के से लटकइले बानी ते में नया कौन बात बा का कनी हई पूछो ना का कोनो बात बा फुआ जी आओ तनी तो बढ़िया बा और तो खुशहाली रहे के चाहिए खुशहाली रहे के चाहिए आइयन तो हम मुंहवा अपन परोस के दे हम के लिए खाई हई का घर में बाजी ना नून बना तेल बाटे ना मरचा बना मसाला बाटे आटा यही 3-4 दिन के खत्म बाटे अरे तब एगो फुआ कैला से सब एथी हो जाई गजब बतियावो तोड़ तू न तो घर में रही तब ना कुछ मान ली हमनी के मार भात खा लेते तो उहो के मारे भात हम दे हब ना फुआ ये मान 1-2 दिन रही अपन ओकरे के चहल पन बना के खियावल जे कि अब आखिर यही तरह बन जाई ना तो हम जाते न ले आते न ना तो कह दी कि हम हाथा गोड़वा काट के वैसे जाके दे दे हम खा ले बुआ के खाली एक्स्ट्रा बोले लगलू बोले ला के आ उ कनी जन 300 रुपया तिहनी लेके आई रहनी तो अंदर भुला गई नहीं आ बिजली बिल का ले जमा कर ले रहनी हो कुल न परेशान कोइले बड़ा सब बिजली बिल हो हैं ठीक है बा जाते तब देखो तनी व्यवस्था भादो करते भदवारी मुंह सबके ना बुझाला के दूसरा के घरे काज जाता नहीं और जाए दर अब के एथी से बड़ा सब भाव से आवेला चल ना ए घर न एथी दिक्कत होला तनी एही तरी आदमी आवत जात रहलन राखी की का जाने बाने वाने खाती आवत होई हां जी तो कुछो खाती आवता नहीं ओहनियो के बड़ा सा चिंटू अरे तब देखते बड़ू बहरे बड़ा सन तो यही बेर समय के आवता नहीं ना हो सके तो जाके आ लखन जी के दुकानिया पर से कुछ ले ले आई खरीद के ठीक बा हम जाते 5 दे हम नु जाते सावन ना रहित ना तो हई मार देती एगो के अरे फुआ के रोकल जाई अथी कह के मुर्गा के कटवावल जाई का करे के बा हां अब सावन बाद फुका के खियाबे के बार ना तो का हो जाई अब सावन में हमनी आ के तब तक पासे रख हम सावन मछली मुर्गी देखत रहो कितना मछली मिलत रहे ये हमार देवता मछरी ना खियाएम तो दाल भात ना खियाई अरे हम जाते नहीं तू कच्चा कच्चा करता दूध लेवत नहीं दूध मत लेके आए चुपचाप दाल भात लेके दाल खाली लेके आए मैं चाउर बहु और सेवई पूरी बनावल जी आराम से घेवड़ा बना के खिया दी हम जाते हैं दुकान पर खचा खचा मत कौड़ी बीच बाजार में दौड़ा दौड़ी हुए हाल लागो रहते हुए 1 रुपया लेनी ना देनी बना कमाई बना धमाई बाटे अब फुआ के सेवई चबहई चबावत रहे ते बिल्ला जे बाकी ना बताओ ससुरा में कर कइले रहतड़ी सब खाऊ खाती खा से कर से खा खा के मोटाइल रहत ए से भाग के ओनी नहीं हारावा कहली के नहीं हारावा जाई तब बापा भैया बापा तो होला ही ने के माई मरिए गेल बचपने पे एगो बापा तो वो पता ये के काले मारल भतीजा बाड़ से तो देखी का होला गोया पे घरवा इहे न पहले से बदल लागल भाई आइल बनी 4-5 बरिस पनु लेकिन ये भाई उहे फेड़वा हन हाँ लागत उहे फेड़वा हल लेकिन बढ़ गल बा यही के चलते ऐसन भइल बाटे ये हनु घरवा दूसरे घर में नहीं खिनु ढुकत हन भतीजो नहीं खसल लौकता का रे आ बाबूआ अरे कौन घर में बड़ा सा रे अरे पता ही हो नहीं किसा बोलत का नहीं घरवा नानू हो
कि हनु इहे इहे लागता ढेर दिन पे आइल बानी कुल उठा लेले बड़सन घर दुआर पहले कहाँ रहे कुल मड़ई टटई तनी बरे तनी कुल हाँ कुल कोई गो लागता मड़ई टटई हाँ लगा देले बस चलो जा तनी देखो तनी आकार है बाबूआ हाँ बोला तनी फुआ बोला तनी अरे बाबूआ अरे हमर सुगा अरे हमर अरे लाल बस कर जागो दूधे पूते भरा रहा है बचावा तनी फुआ कहली है कि दोसरा के घर में नहीं खिल जात बाकी आइल बनी मने हमने के घर में हनु अरे फुआ हाँ अपने घर ए बाबूआ हम मुर्गा हमने घस हाँ बकरी हो अरे मैं चीज अपने हो आ भैंसी हो अरे फुआ चलो पहले घर चलता ये बाबा पहले से तरक्की हो गइल बा ना का ये बाबूआ मोटरसाइकिलवा सुननी है कि किनले बाड़े तोरा ई ना बुझल कि मोटरसाइकिलवा लेके आई अरे तो हमारे ई बुझाइल कि तू कह के ना हे तू हम ना जाने कि तू और कमर में दर्द है ठेउना में दर्द जानते बड़े जेकर मोटापा हो जाता उठेउना गोड़ले चलिए नहीं खे चलो ना फुआ हे बाबू ताकत अरे रहनी मौगी ले तहरा के भुलाते भुलाते नहीं है तहरा के हम मौगी सुखन पर चाची से कहनी है कि चाची गोड़ा लागत नहीं तो कहत रही कि खुश रह कहनी हमर भतीजावा लौकल है त ना तो अब घरवा डाउट लागत रहला ये बचावा यही से कहनी है कि चली तो चलो पता ये ठीक बिया न अरे चलो ना पतोहिए हां तहरा के ताकत ये चलो चलो हां चलो चलो बाबू एगो तो वहाँ के चप्पल टूट गइल बाटे कहत नहीं बनवा ली तो सुनाई नहीं खे देता बतावा आ चप्पल 10 रुपया लगी बन जाई लेकिन ना उनका दुनी पर का ये घरवा घरे हां हां आगे निकल फुआ मेरे बाड़ी से रे ए बम माई लगा दिले बस का रे बचावा तनी पानी पिया दे बोल लगे तनी फुआ जी अरे खुश रह के छोटके पता हां हां छोट के अरे पानी बड़ी पिया दे सुंदर हो नजर ना तो लागे हम आवत तनी फुआ तनी पुली पड़ता बहुत पहले से कुल बदल गोल बा हो फुआ जी ए दीदी आ एक बेग दे दे जल्दी बउआ तुर के अरे ढकल खुश रह दादा खुश मत रह बैठी फुआ जी बैठी दादा कोई नींबू तो अरे बैठी ना नींबू शरबत बना नींबू ना जी मौसमी हटे मौसमी है जन जो पियल जला दैया में जंगरा वाला ताकत आवेला जा कुर्सी ले के आओ अरे पानी ले के आओ जी हमर भतीजा बाई भतीजा मौसमी लगा देला बड़ा सा मौसम बैठी नीचे बा सुन ना बेगवा छोतल बेगवा में हई दे दे जब मौसमी हमें तोड़ के ठीक बा दिया जी पहले बैठी तो पानी पी ली तो बैठते बानी बाकी बड़ा मन चीज लगोइले बड़ जा तो जक्का हो फुआ के पसंद नहीं है हो ना हाय हो दादा हमें एक बेग भर दी हो जा ठीक बा बैठ जाई ठीक ना अरे मुर्गावा बोलता हम मुर्गावा एगो बेगवा में कोस दे और हां फुआ आ गइल बिया चली है चुपचाप रही अरे मुर्गावा दे दी हो ठीक है आज दे दीजिए कुल जाएंगे में ना आज वो नहीं खेले ले जाए के अरे को गो बड़सन हो 5 गो हां तो दुगो दे दी है ना ठीक है बैठो तनी बैठी अरे हां आ गइल बानी बैठी जा मीठा पानी लेके आओ ले आओ बैठ ले अरे पानी पिया दल बहु हो सुखन बता दी पी ले चाची पानी पी ले पानी पी ले बानी तो का झूठ में पानी लेके आई ना ओइसे रसगुल्ला मंगा के रखले रहनी जा बैग छोड़ी बेगम उनी बबले जम हमें तुर के तो दी बैग छोड़ी जा रखी हां देखिए माने और बताई फुआ जी नहीं बच्चा है मुर्गा चाहिए लाई पैक धो के पन्ने लाई हो दादा हम का कही कोई के पड़े न ले आवत भाई भतीजा के हाथ ना हो करला ना फुआ जी कितना लोग खेला ले मेनू बेगम में दादी बढ़ती हो बेगम धीरे धीरे से निकाल ली हो बक्सा में घरा में खाली हो ना तो छोटकी चढ़ा बाकी लागतिया आही ये फुआ जी मत कहीं इतनी बात खाली झगड़ा करे ले हां तो देखो में चढ़ बाकी लागतिया ये फुआ जी एक देखलू छीने लागल हिया दिलावा के बतिया बतावे खातिर कोई ना रहे ये फुआ जी आ हो दादा एही से तो बात सुनने खातिर तहरा दिल कहे फुआ जिया गोल बड़ी जान दे ऊ लाला की नू लाला की न जैसन सोचले रही न ओकरा अधवो में नहीं खी आइल ए सुनु एगो साड़ियो ले ले बानी तहरा खातिर साचो अरे का जरूरत रही कुल के छोड़ देला रुको ऊ साड़ी ओड़ी ना रहे आ तो ले लेनी है ना ऊपर तो ये कनी तनी देखो हाय साड़ी ले लेनी है ब्लाउज ले लेनी है एही में सिंगार के सामान बा एही बेगवा में रसगुल्ला बाटे
माने हमर देख के हमर मीठा खाए के नहीं हमर मतलब शुगर हो गला। कहिए के जी ना ना ज्यादा दिन के तो मेहमान ना हो ले फुआ जी हटाइबे। अरे ई कुल का जरूरत रहे? अरे हमनी के कर्तव्य हमनी भाग करे पड़बे न करी पर अरे गोड़ धो देले बानी हो। दे ना अरे गोड़ धो बुझा। हां दे। अच्छा लो जे धोइए दे बतिए बैठ रहनी है चाची के घरवा हो लो जे धो दे जा लो जा। लागिस मैंने माने खा जी। अरे कोनिया बा जाते बड़े दुगो पत्तो है बड़ी सो भुलाई के हम लोग के जब पहन ले लनी होनी ई जड़वा वाला हो सायबा ना मिलल हो। जाए दादा सयो खातिर पैसा नहीं के कारव लगे अरे हंस मा टूटा करके नहीं के शादी भइल का देखत नकली है जी ए दीदी जी नकली है सब हां तो मिलेला नकलिए न पहने के 100 रुपए वाला हां 100 रुपए वाला हां हां 100 रुपया वाला आइयो नकली है पहचान में आ जाता सोना इतना चमकेला ना जनबे करत नहीं हमरे घर सोना के दुकान बटलाई बाटे तो पहचान में आ सोना जाला के पहचान कइले के कम ना जरूरत नहीं आ तन दबाव दे धो दो तो तन बढ़िया से दबावा के देख ना जरतिया ऐसे तहरा के दे दे कानावा में के ठीक कुछ चीज कहे कि नकली है हल्दी हो पैरवा अरे दीदी पैसे परवा दे दी आप तो यार ठीक भाई जानो अब उठाई अपन लगी जे ऊपर करी अच्छा टाइट त पहन के आइल बनी अरे त का करी जाए ना रो फुआ जी कौन सा के बूढ़ा गल का भाई बेचे त करताऊ जा ना ये बच्चे बूढ़ पुरानी त होइए गोल बा रर पतो ही कहां जी अब हमरा धियावा पहना देल से अपना कानावा में अपने छोटका बेटा के सदिया ना करब हां त अपन बहन एक बार बहिन भी है छोटा की एक बार मत ना कटू सब बाटे अरे ना जी अब पढ़त लिखत बिया शादी ना होई दीदी पागल बनी के शादी करब कर हां तो का हो जी वो लइका तो पढ़ते बा हम देखत न पैरत हो गेल हां धुआ के छोड़ी हमरा है पतोहिए के हो पहला बा रोल गोल के हो ई हो हां त का जी रो घर पैसा लता नहीं खेका सब दकनी कोई चीज भरल बा रास्ता में छीन न ली हसन और चलाक देखलही में बानी हमार सड़िया मत घीची ना अपने घिचे रे बानी आ केतना के सड़िया है जी बड़ा नीक लागत टे माने केतना अब मैंने खाए पिए के मत पूछा साड़ी कतना के खाना कतना के ये सब देखत रह अच्छा ठीक बा चली चली तन पानी हां पी तनी ली जान जाई देबो पानी त पी ले बानी तनी खाना दे दस हां तो चली खाने दे सुनो सना रे अरे आई जी माई जी देही में बोल लेके का जी आ ना हो देखो तारू देखिए हमरा के मत कर उठिए अरे उठो तनी नु उठिए त चल बानी लेके जा तनी हम अरे मैं बैग कोमर लेके जाई। तोहनी के भतार के मोटरसाइकिल बा त मोटरसाइकिल वाला भरोसा न जान खाना खा ली ओए दादा चली मुर्गा बना के दे तनी खा ले हम रउआ हां चल सा भगवान सब दुख हमारी पे लुटा देले बाना जैसे लागत आटे नहीं हरे में सुख बा ना ससुरे में सुख बा ओने बिया त माई के पैर टूट गइल बताव एगो तो भौजाई बाली तो कोनो काम के नहीं खी अपने नैहरे भाग गइली माई के पैर टूट गइल त ठीक बा भगवान तो देखता ही बाना आय हो छटकी ए जे बैठल बड़े अरे हाँ बुआ जी बोली कुछ काम रहल नींद नहीं लागत का बिया ना हो अरे दीदी जी गइल बानी अथी है ना आज से चर्चा चर्चा तो ये गइल बानी अभी आज 1-2 घंटा में का भइल कोनी हनु आय दादा बड़की चढ़बा किन लागतिया राछ छिन लागतिया ई का तहार देह देखा ऊपर देह चपाट निहन भइल बा आ देख कहते नु के फुआ जी मैं हमर छोटे की नु पेन्हे ले भिखा मांगा घर गरीब घर के बेटी हियो ना राछ छिन हियन लाला छ एक छिपा भात लेके आ पोट चले ला जो साड़िया पहनले वाली ना उ हमर ये हवे जानत नहीं की त दिन मंगा सुतो देले बा ना हमर बाबू देले ना बनवा के त दे देहनी आइले ना खिचड़िया लेके त कोची हम तो जन्मे ना कोई नहीं कि दीदी जी इतना घात करतनी हमरा साथे कि देखम ना ओकर टोपारवा नु देखम कैसे फुसुला के लिखवा लेतनी जो हिस्सा बा बाप हो बाप देवर जी तेज दीदी बानी हम तो जानते ना रहनी हो तेज कहतारू आ उहे ना कहते नु बाप कटनी ओकर बापे के दूध लगाओ सवतिया नु आ का कहिए फुआ जी ई सब कहली ह हां किरिया अपन अरे किरिया जानत नहीं बुआ जी अपने ना घरवा के पता बा चोरवा के ना गेहूं आटा भेजत रहलिए जैसे आ हम में मदद करत रहनी ह ई नहीं कहलिए का आ ना कहते बाप गरीब घर बा ना खाए के जब इतना रहे ओकर घर उजारो ओकर मांग उजारो कहीं की हां बताओ आप